हे लोगन यूट्यूब के भैया बहनी, एक ठे हम आप लोगन से ना सवाल पूछे। सवाल का पूछत हैं जैसे हम कि ई आप लोग बतावें खिचड़ी के पसंद, के खिचड़ी पसंद है। हाँ, आप लोग खाली एम में लिख दी हैं कमेंट में, ठीक है। देखा जा, हम है देखा जा, खिचड़ी लेने हैं हम बाद में बताए, खिचड़ी का मतलब बाद में बताए आप लोग के, पर कमेंट में जरूर लिखें खिचड़ी जो है, खिचड़ी है ना, खिचड़ी के पसंद है, ठीक ना। जरूर से बताइए, ये हम आप लोग से सवाल करेंगे, हमने ढेर ना कुछ आवेला है, ठीक है ना। पर आज हमने दिमाग में बतिया आया है ना कि हम पूछी एकर मतलब हम बताए आप लोग के बाद में खिचड़ी का ये जानने वाला खिचड़ी। पर के पसंद है, ऐसे और कुछ ज़्यादा ना लिखे गया, खिचड़ी के पसंद है, बस इतने खाली में आंसर देवे के। तो आप लोग आंसर जरूर दी हैं हमरे क्वेश्चन का जो पूछले हैं। हाँ, तब हम बताइब आप लोग के कर मतलब खिचड़ी का मतलब बताइब, ठीक ना। अब हम रखत ही बंद करत ही फोन, लेकिन हमार वीडियो देखिए लोगन, जरूर से बताइया खिचड़ी के पसंद है। हम 2 बार 3 बार रिपीट कर दहनी है ये चीज़ के, एकर हम बताई बहुत बढ़िया से खिचड़ी के बारे में हम तो हमके बताई जान। तो लगा था कि आप लोग बताई हैं और पूरा बताई हैं जरूर से, हमके ऐसा लगा था, ठीक ना। और बतावें आप सब लोग कैसे हैं। इस समय तो होली आवत है ना, होली तो आवत है। अच्छा इहो है, होली का दिन आवत है, होली लगावा, रंग लगावा, ओकरे बाद फिर चला धोआ, मलमल धोआ, रगड़ रगड़ धोआ, है मुँह कुल खराब हो जाए। लेकिन एहू में एक ठे खुशी है ना, एहू में एक ठे खुशी है। तो खिचड़िया का जब तो हम बताइबा ना, तो उनमें तो उनके खुशी मिली, बहुत ज़्यादा खुशी मिली, जान लिया। अब बताइए ये कि जरूर बतावे के है आप लोगन के पसंद है खिचड़ी। और होली में इस समय तो आप लोग खूब बनावत हुई हैं, हमारा पापड़ है, गुजिया है, और चिप्स है अलुआ का, यह कुल बनत है, सबके घर ये बनत है, बढ़िया है। तर त्यौहार आवेला तो कुल काम करे के चाहिए, साल भर का तर त्यौहार है, सब लोग खूब बढ़िया से अपन मनावे। हम तो यह कह भैया बहनी, यूट्यूब भैया बहनी से मिलके हमके बहुत बढ़िया लगेला और बहुत खुश